राम राम बेबे सारी बाहणां नै। एक लकड़हारे की ईमानदारी की कहाणी सुणाऊंगी बे। एक लकड़हारा ईमानदार था। बोल साचे दरबार की जय। बेबे, एक लकड़हारा ईमानदारी तै वो अपणी लकड़ी काट के ल्याया करदा अर अपणी बेच द्या करदा। उदन उसकी आँख नी खुली, वारी उठ्या बेबे वो। वारी उठ्या तो उसनै उठे पीछे नै सोची, बे या दूर नी जांदा, इब नदी पै एक पेड़ा खड़ा, इस पै तै काट ल्यूं। बे उस पै तै काटण लाग ग्या वो लकड़हारी, लकड़ी काटते काटते की उसकी धैड़ पड़ी कुल्हाड़ी, जल में पड़गी बेबे। जल में पड़गी तो बैठ के ले उतर के लाग्या कहण कै, "ओहो, मेरी तो कुल्हाड़ी परगी, मैं इब के करूँ, इब क्यां गेल काटूंगा?" उतर लिया वो भी तळै, उतर के बैठ के रोण लाग ग्या, "रै मेरी तो कुल्हाड़ी खुगी, मेरा तो रोटी रिजक था, मेरी तो इस्से तै वो बणै थी, मैं इब किंघे तै टोहूँ?" वो लाग्या भगवान जल देवता नै सुण ग्या। जल देवता बोल्या, बोल्या, "लै इसकी कुल्हाड़ी तो दे आऊँ।" एकदम प्रगट हो ग्या, बोल्या, "रै भाई, क्यूँ रोया?" अक रोया के मेरी कुल्हाड़ी गिरगी, मैं लकड़ी काटूँ था। अक तू मेरी छां क्यूँ खोवै भाई, तू क्यूँ लकड़ी काटै था? अर वा गिरगी तो गिरगी, इब नी पाणे की। बोल्या, "मेरे तो रोटी रिजक वाए था।" अक अच्छा। अक हाँ। बोल्या, "चल भाई, मैं देखूँ गोता मार के।" जल देवता नै मार्या गोता उसमें, तो वो सोने की काढ़ ल्या। सोने की काढ़ के ल्या तो बोल्या, "ले भाई, तेरी कुल्हाड़ी।" अक ना भाई, मेरी तो कोन्या या कोर, ना मेरी तो या कोई नी भाई, या तो सोने की है, किसी और की होगी। बोल्या, "अरे ले जा, धन दौलत बण जागा भतेरा, तन्नै के करां लकड़ी काट के, सोने कुल्हाड़ी ले जा।" बोल्या, "ना, मैं नी लेंदा, किसे की और चीज नी लूंगा, मैं तो अपणी लूंगा।" अक अच्छा। अक हाँ। चल बोल्या, दूसरी देखूँ। नै मार्या दूसरा गोता, चांदी की ल्या काढ़ के। बोल्या, "या होगी फेर तेरी।" न्यू बोल्या, "ना, मेरी तो या चांदी की भी कोन्या।" अरे बोल्या, "ले जा, सोना चांदी मिलण लाग रहा।" अक ना, मैं नी ले जांदा, किसे और की नी लूंगा, मैं अपणी ही लूंगा। अक अच्छा। अक हाँ। फेर बोहड़ के गोता मार्या, पीतळ की काढ़ ल्या। तीसरी बार गोता मार्या, बोल्या, "भाई ना, या भी कोनी मेरी तो।" अक या भी नी? अक ना, तू तो बहुत ईमानदार भाई, तेरी या कोनी, तन्नै सोना चांदी छोड़ दिया, पीतळ छोड़ दिया। ले बोल्या, एक बार और गोता मारूँ। नै फेर मार्या गोता, फेर वा तांबे की ले आया। तांबे की लिया तो लाग्या कहण भाई, बोल्या, "या होगी।" अक ना भाई, मेरी तो या भी कोन्या कोर रै। अक ना भाई, मेरी तो तांबे की भी कोनी, मेरी पीतळ की भी कोनी, सोने की चांदी की कोनी, मेरी तो लोहे की थी। अक अच्छा। अक हाँ। मार्या पांचवां गोता, लोहे की ले आया। बोल्या, "या है तेरी?" न्यू कहा, "हाँ भाई, या है मेरी तो।" अक ले भाई, ले जा बे अपणी कुल्हाड़ी, अर आगे मेरी सुण ले बात, मेरी रूख की छां ना बिगाड़िए। बोल्या, "मेरी रोटी रिजक है, मैं तेरी छां नी, छां तो किसे की भी ना बिगाड़ो, पेड़े ना लावै ना तो पेड़े काटै भी नी। ऐसा देखो, फ्रूट के पेड़े लाओ, पेड़े लगाओ, हरियाली लाओ, कितनी बढ़िया वा होवै है। अर तड़की घूमण जाओ है, सबनै तमनै ऑक्सीजन मिलै पेड़े पौध्यां की, बच्च्यां नै, बड़्यां नै, छोट्यां नै। अर भाई, या कहाणी अर पियो पाणी, कहण आळे का भला अर सुणण आळे का भला, अर अंगूरे भर उसके मुंह में मिश्री का डला। बोल। आगे बेबे और भी बढ़िया बढ़िया कहाणी भी बणावांगे, सुणावांगे अर भजन भी सुणावांगे। अर बेबे राधे राधे, सीताराम, ध्यान तै सुणदी रहियो।